नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे एक बार फिर से मोर यूट्यूब चैनल तारनी सीजी ब्लॉग में। अउ कइसे संगवारी हो, आशा करत हूँ आप मन एकदम मस्त, स्वस्थ अउ बढ़िया हो। मैं भी मस्त हूँ संगवारी हो। अउ बहुत दिन बाद संगवारी हो मैं ब्लॉग ला चालू करे हूँ, है ना। अउ काबर कि मोबाइल वोबाइल नहीं रहत रहिस संगवारी हो, जब रथे तब बनाथों मैं हा, है ना। अउ का बोलथे, हमर घर आए संगवारी हो नवा मेहमान, है ना, मोर लाडो रानी। अउ ओकर 1 मंथ हो गे संगवारी हो, है ना। आगे के सब वीडियो मन ला नहीं देखाहूँ। ग्रैंड welcome होइस मोर बेटी के, ओला भी मैं हा हल्का फुल्का देखा दूँ संगवारी हो, है ना, कुछ कुछ अइसने वीडियो बने हे तेला। अउ अभी संगवारी हो मोर बेटी के 1 मंथ कंप्लीट हो गे, 17 तारीख के होइस हवय। तेला संगवारी हो ओकर अभी मैं हा 1 मंथ के फोटो शूट करे बर करके ना तैयारी करत हवों, है ना। अउ आप मन तरफ ठंडा कइसे संगवारी हो, कमेंट करके बताओ। अभी ठंड बहुत बढ़ गे हवय। अउ तब देखो, ये हमर धान ह लेगाए नहीं संगवारी हो, अइसने रखा हवय। टोकन इतना लेट से कटत ना संगवारी हो, मत पूछो। काबर कि हो हमर 6 जनवरी के मिले हे डेट ह, है ना। तो चलो संगवारी हो, कइसे सजात हे तेला आप मन ला देखाहूँ, मोर बेटी के 1 मंथ कंप्लीट के फोटो शूट ला, है ना। तो चलो आप मन ह आगे ब्लॉग में बने रहो। अउ संगवारी हो, बहुत दिन बाद ना मोर ब्लॉग ला चालू करे हवों। त मोर चैनल में नया होहू त सब्सक्राइब कर दूहू, वीडियो ला एक लाइक जरूर करहू संगवारी हो मोर बेटी बर, है ना। अउ मोर बेटी के नाम ला संगवारी हो, मैं ह ओ अक्षर से निकले ना, त पोषिता नाम ही रखे हन। काबर कि राशि नाम ही रखबो कि मैं संगवारी हो, एकेच ठन निकले हे पो, अगल बगल कुछ नहीं है, है ना, कुछ भी अक्षर नहीं, तो पो अक्षर ही निकले हे संगवारी हो, तो पोषिता नाम ही रखे हवन, है ना। अउ का बोलथे, आप मन बहुत झन ह मोर इंस्टाग्राम में देख लिए हो संगवारी हो, है ना, मोर बेटी ला, है ना। तो चलो संगवारी हो, कइसे सजाहन तेला देखात हवों, अभी बचे भाई, है ना, चलो फिर देखात हवों। अउ अरबी वाला ना संगवारी हो एकदम ट्रेंडिंग में चलत हे, देख सकते हो। अउ कोन कोन सजाए हो संगवारी हो, ऐसी वाला, विंटर वाला, ठंड वाला संगवारी, कोन कोन अपन बेटी बर ऐसी वाला हे फोटो शूट करे हो, कमेंट करके जरूर बताओ। देखो अभी ये जात हे। संगवारी हो, फाइनली देख सकत हो, पूरा तैयार हो गे, है ना। अउ ये फर्स्ट मन के हरे संगवारी हो, अउ ऐसा ना संगवारी थोड़ा से बड़े हो गे हे फर्स्ट ह, है ना। कइसे लगा संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। तो देखो संगवारी हो, एदे इस टाइप से सजा हूँ, है ना। अभी ऐसी वाला एकदम ट्रेंडिंग में चलत हे संगवारी हो, एदे, है ना। अउ एक जगह एदे बचे हवे, तेला अभी पूरा कंप्लीट करहूँ संगवारी हो। चावल से पूरा सजात हूँ, कइसे दिखही तेला बताहू कमेंट करके। एदे, है ना। तो चलो संगवारी हो, पूरा जब बनही ना, है ना, तो देखाहूँ आप मन ला, है ना। अउ अभी बहुत टाइम हो गे, देखो एदे टाइम ला 4:30, अरे मतलब 4 बज जथे, है ना। तो चलो फिर पूरा कंप्लीट बनही ना संगवारी हो, तब दिखात हूँ। तो चलो संगवारी हो, है ना, पूरा रेडी हो चुकी है। अउ अभी देखात हूँ मोर बिटिया रानी कैसे करत हे। ए देखो, कैसे हो पोसीता? ए पोसी, फोटो शूट कराना है, फोटो शूट करात हस? रोना नहीं है बेटी। ठीक है, नहीं संगवारी मन रोनही हे कही। कैसे हो? हंस के दिखा दे बेटी। पोसी, ए पोसीता। देखो, अरे तैयार हो गया हवे ना संगवारी, पुराना वाला स्वेटर हरे, एकर बड़े भैया के हरे, जेकर काम आता वे ज़्यादा यूज नहीं होइस ना ये वाले ह, त ओकर सेती ये थोड़ा मस्त सॉफ्ट है। अउ ये थोड़ा बहुत बार धोआ गे ना, त उखड़े उखड़े है ना बेटी पोसी। तो चलो संगवारी हो, एकर फोटो शूट बर एला ओकर लेके जाहूँ मैं ह, है ना? तो फिर चलो, मैडम ला सोवाथन, है ना, फोटो शूट कराए बर। तो देखो संगवारी हो, मोर बेटी फर्स्ट विंटर ला, है ना, अउ छोटे हो गए संगवारी हो, काबर की गड़ही करके मैं नीचे में ही करे हूँ, बिस्तर में नहीं करे हूँ। ये तो देखो ना वो, ए पोसीता, फोटो शूट करात हा ना रानी, लाडो रानी, कैसे देखत ले टुकुर टुकुर। देखो, ये देखो, कैसे लगत हे, बताहू संगवारी हो। तो देखो, ये दे रोनही रोवत हे ना वो पोसीता, फूफू चाहिए। अउ पहली बार ना संगवारी हो, मैं ह इसने शूट करे हवो, अउ बच्चा मन के टाइम ना संगवारी हो, इसने वाला शूट नहीं करे रहे मैं ह, है ना, ख्याले नहीं आए संगवारी हो। अभी सब ला देखो ना तो एकदम मन लगथे कि ऐसे मैं भी बनाते हूँ ऐसे करके, है ना। अउ 17 तारीख से बनाने वाला रहे संगवारी, लेकिन 17 तारीख के ना नहीं बन पाइसे, काबर कि मोबाइल नहीं रहिस मोर पास, ओकर सेती, है ना। अउ कल भी बहुत सारा कुछ कुछ काम रहि गे संगवारी हो, ओकर वजह से मैं ह नहीं बना पाहूँ, है ना। तो आज 19 तारीख के बनात हूँ मैं ह, है ना। अउ कैसे लगिस संगवारी हो, जो तैयारी करे रहे, इसमें छोटे मोटे करे रहे मैं ह, है ना। तो कैसे लगिस हे तेला आप मन कमेंट करके बताहू, अउ वीडियो ला लाइक कर दू, चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दू संगवारी हो, है ना। अउ मोबाइल अब रही ना संगवारी, तो सोचत हूँ कि अब रोज ब्लॉग लेके आहूँ ऐसे करके, है ना। अउ ग्रैंड welcome वाले वीडियो भी डाले हूँ संगवारी हो, और का बोलथे, छट्ठी नेंग वाला ना संगवारी हो, ओकर वीडियो नहीं बना पाहूँ मैं ह, है ना, काबर कि तबीयत मन ठीक नहीं रहे संगवारी हो, तो बनाए बर भी रथे, है ना, ओकर वजह से मैं ह नहीं बना रही हूँ। तो चलो संगवारी हो, है ना, वीडियो ला ये तक के समाप्त करत हूँ, शाम भी हो गई है, है ना, काम के टाइम हो गया हवय। तो चलो संगवारी हो, है ना, मिलथन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।